बोलो साधु संतन की जय। लंका पुण्य भूमि पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराज। याकडे मा पुणे राजी, साष्टांग नमस्कार माझा तया सद्गुरु ज्ञानेश्वराची। पुंडलिका अवतारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय। करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे। त्याचे कृपा दाने कथेचा विस्तारू, जगद्गुरु बाबाजी दास तुकाराम। त्याची केलिया। ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो। तुम्हा मागणी देवा निते घडावी संतांची सेवा। तुका म्हणे मरणाची सरे, उत्तम ते कीर्ती उरे महादेव। हाँ, देखो मार प्यारे भाइयों। हाँ। ए सुंदर नगरी माईती। हाँ। ए सुंदर नगरी माईती। नगरी माईती। ये याडी नाम काई के? हाँ। हाँ, कैलासवासी सोनाबाई पंडित राठोड। हाँ, बस, बस। उ याडीन देव आज्ञा हेगी। हाँ। भगवानेरो बलाव पण क्या जाणू लागत, एक घेवाण देवाण छ भगवानेर। छ, छ। आला देवाच्या मना ते कोणाचंच चालेना। हाँ। ओर परीती याडी चलेगी। चलेगी। आणि ये याडीन जको दी बेटा, दी बेटी। हाँ। आणि वो बेटा नाम रामराव पंडित राठोड। रामराव पंडित राठोड। तुकाराम पंडित राठोड। तुकाराम पंडित राठोड। आणि हरुबाई मीराबाई दी बेटी, काई नाम सुंदर छ बा। हाँ। निवृत्ती ज्ञानेश्वर सोपान मुक्ताबाई असे प्रमाण चार बेटान जन्म दिनी याडी, या नगरी माई सुखी रूपेती। हाँ। पुणेर पावती लेन चलेगी। चलेगी याडी। सारी दन वन जेरे वरे टाकसाळे मान येतो रा खागी। हाँ। जत्रा उरगो ओतरा सजन दोस्त गण गोत याडी बाप माता पिता सारी ओर जे परिवार वेतो जन खरागी। हाँ। वो याडी चलेगी, सेवा भायान प्रार्थना करे, सेवा भाया। हाँ। एक हमारे अतरा आत्मा, एक तारकन आत्मा, आत्मान सारो देस प्रभु। सारो देस। जय वाळो छी, तारे बिना हमारो कोई वाली छे, कोई जाम छे। जादा न बोलता मी पामराचा काही थोरपण, पैची वाण पै बरी संत के दिने। हा। करताणी लहानपण देगा देवा मुंगी साखरे चरवा, मुंगी साखरे जम। करताणी कार्यक्रमेन महाराज पकड़ छ न, दुसरो इतिहास जादा बोलेर गरज छेनी। हा, बोल। शॉर्टकटे मध्ये जाऊ लागे गाडी। करताणी, हा। ये शे मार माता पितान शेन वंदन करताणी, शेर चरणे माता बोलताणी, हा। ये भगवान नामे सुरुवात करू, सुरुवात जम। जय जय राम। जय जय राम। मीठे लागे प्रभु तार दीना। घणे मीठे लागे हरी तार दीना। घणे मीठे लागे हरी तार दीना। घणे मीठे लागे हरी तार रे नाम। हमार महाराज के दिने। हा। नामेर गरज छ। नाम संकीर्तन साधन पै सोपी, जळतील पापे जन्मांतरीचे। करतानी ये नामेर गरज छ। वा, वा, वा। ये नामेती। वा, वा। वाल्मिकी सात राने पाप नष्ट वेगो नामेती। बळगो। हा। अरे वा। आणि वरे हाते में एक लकडी येती की सुभाष। हा बे। वो लकडीचं नाम लेन जको लकडी माईती पान फुटगे। पान फुटे, धने धने नारायणा। वा रे वा। चला। फुटे टोमक्याला पाना। शाबाश। करतानी वो नाम लिदे खरं ना। नाम लिदी रे मीराजन। नाम लिदी रे मीराजन। जय जय राम। जय जय राम। नाम लिदी रे मीराजन। रे मीराजन। बोल, बोल, बोल। ओ नाम लेतानी नामेती झेर पचाल दिदे महाराज। अरे वा। कवडी शक्ती छ ओ नामेर माई। ओन कच भक्ती। करन वो भक्तीती। अरे वा। पार लंगी, पार जाम। लंगी। करन वो नामेती। हा। जीवदारी शक्ती नामेन मारू हकरे। जीवदारी शक्ती नामेन मारू हकरे। 18 पुराण। मारू नाम रे परेण। मारू रुडिया। बाप जावत। वा, वा। हा, हा। दुनिया मा नाम। बोल, बोल, बोल। सतबुद्धि दे दो। आदो नायक रे, मेरे माने दो नायक रे। 18 पुराण, चार वेदेम तारो नाम। वा, वा। का नाम आयोडा? हा। याडी चावच, बाप चावच। हाव नी। याडी आणि बापेर कला छ आवडी। अरे वा। याडी बापेर भक्ती छ। शाबाश। याडी बापेरी शक्ती मारी भायान। मारी भायान मारे तोडा वाळे रे। बोला। ओरे दारू देव। पीळो पीतांबर शोभा सुंदर। बाळेन तारे खेला चंदन। बोला। चंदन लगान। आदो नायक रे, मोकिंद रामा राठोड, ओर सामती 11 रुपया और सातों सात। कैलासवासी सीताराम लक्ष्मा। लक्ष्मा राठोड। पवार, पवार। पवार, ओर सामती 21 रुपया। एक एक हात देता भगवान सद्गुरु सेवालाल महाराज अनेक हाती देंगे विश्वास म्हणून सेवालाल महाराज की जय। पिळो पितांबर शोभा सुंदर, कपाळेन खल चंदन नायक। वा, वा। 33 कोटी देवर तोन मान छ। छ। याडी बापेरो पेलो आशीर्वाद छ। शाबाश। करतानी तारो नाम लिदे। अरे वा। तारो नाम लेन बोलो भजन। बोल, बोल। सतबुद्धि देन भजन गायन। बोल, बोल। मारे भजन मारे नायक रे, जीवदारी जय रे रामेन मारो हगरे। सद्बुद्धि देवाळो। अरे वा। पर हाई सागर। सागर नया पार नंगावाळो। शाबाश। हाई सतगुरुच पाटी राखा। हावे। करन वरो नाम लेताणी। वोन साधु संत हानू केगे। काय केगे? सद्गुरु वाचून सापडे न सोय। धरावे ते पाय। आधी, आधी। आधी, आधी। वा, वा, वा। करताणी आंगड्या पग पडे, पगज। करा ना। वा। हे आपणे जगेर माई। वा रे वा। ये दिशार माई, ये 33 कोटी देवेर माईती। हाव। हे आपणे गोरमाटी समाजेन। वा रे वा। हे गोर समाजेन। शाबाश। हाई गोरमाटी म्हणजे गोर समाज, गोर। गोर। गोर म्हणजे, हा, गोर धन, हा, गावडी वाळो, गावडी वाळो। हाव। हाई समाज आपणो गावडी वाळो छ। वा रे वा। करताणी येना गोर के दिने। हाव। अन गोरूरे माई सद्गुरु सेवालाल महाराज। हा, जन्म लिदो। एक जन्म लिदो। वा रे वा। अन जन्म लिदो अन दिशा देखो, दिशा ज। खरे ना? सेवा भाया रे, तोना कोटी कोटी मारो नमन। सेवा भाया रे, तोना कोटी कोटी मारो नमन। हरुबाई मारुती जाधव। हरुबाई मारुती जाधव। उमेद मोठ बेटी वरे शांती 51 रुपया आहे। एक हातेता भगवानान एक हात दिये आणि याडीर आत्मान चिरकाळ शांती मिळे करन विश्वास म्हणू सेवालाल महाराज की जय। कारण सेवा भाया रे, तोना कोटी कोटी मारो नमन रे। सेवा भाया रे, तोना कोटी कोटी मारो नमन रे। पाणी तो कमी पडरो, पण पब्लिक घण झटलीस। हा। एवढी बेजाय जम कोनी काय करू तुम्ही? सेवा भाया रे, तोना कोटी कोटी मारो नमन रे। अरे मणी भी मारो लाल। गाडी चलायो तू पार पार। बोल, बोल, बोल। उडिया दो रे, तोना कोटी कोटी मारो नमन रे। सेवा भाया रे, तोना कोटी कोटी मारो नमन रे। गोळा मंडोर जरायो। भाया भाटल ने घर बजायो। बाजा बाजो रे। सेवा भाया रे। गोळा मंडोर जरायो। भाया भाटल ने घर बजायो। ए बोल, बोल, बोल। बाजा बाजो रे। एक पाणी थाळी बनायो। वाह। एक भाकरी चांद बनायो। ए बोल भाई बोल। बाजा बाजो रे। ऊ सेवा भाया। वा वा। 3755 याडी बापेर गावडी लेताय भीमा नायकेरी। वा रे वा। सरसी खोळार माई चरायो। भजन बोलेवाळो। एक भाटाला ताणी ओरो नंगारा बणाताणी। हवे। एक पानेर थाळी। थाळी बणाताणी। काकरीर झांज। बणाताणी। हवे। ओ पर बाजा वाजाताणी भजन बोलो। बोलो। एक धुडेरो शिरा बनायो। याडी सगुणारो भोग लगायो। बोल, बोल। मारो रे। कोटी कोटी मारो वंदन। सेवा भाया रे। कोटी कोटी मारो वंदन तेरे। अवघाचा संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोकी कलावा. जाईन ग माय तया पंढरपुरा. भेटीन आपुल्या मायरा. वा रे वा। बहुत सुकृताचे फळे मी लावीन. वा। देईन श्री पांडुरंगा. शाबाश। करताणी। वा रे वा। हरी येर सारू आयचा आपण। वा, वा, वा। ई फळ भगवानेन पुजाय सारू। वा। खरे ना? शाबाश। हरी साठविला हृदय मंदिरी. वा रे वा। तयाची सरली येर धार. वा, वा। हा। धारा सफळ या पार। वा रे वा। हरी आला हाती मग कैसी भय चिंता। हा, हा। जे याडी आचो बेटा जन्म नाकी, जन्म देनाकी आचो बेटा। दिनीच। बेटा कसी जन्मे द। वा रे वा। पण शिक्षण देणो मतेवरो छ। वा रे वा। ऊ काळेर गरज छ। शाबाश। याडी संस्कार जे छ, संस्कार। वा, वा। संस्कार। हा? संस्कार। बेटीन। संस्कारच केरो। बेटीन कसो ज्ञान देणो। हा। बेटान कसो ज्ञान देणो। वा रे वा। हमार देवदास महाराज याडी बापे भजन बोलो। बोलो। ओ देवदास महाराज बोलो। बोलो। पण वर हनू छ। हा। याडी हाऊ ज्ञान दिनी की हाऊ तार फुफा छ। हाव। हाऊ तार मोटो बापू छ। अरे वा। हाऊ तार नानक्या काका छ। वा, वा, वा। हाऊ ज्ञान याडी शेत दिनी। दिनी। पण वत्ती आंग। हा। बेटी घडाय सारू याडी छ। वा रे वा। बेटाई घडाय सारू याडी छ। याडी कनच सारी खेळ। याडी एक संसारेर गाडी छ। एक याडी संसारेर गाडी छ। गाडी छ। करतानी, हा। याडी बाप जर वेगे तो पिढी घड पिढी जम। घडे। संसारेरी दगाए गाडी जिजारो। संसारेरी दगाए गाडी जिजारो। संसारेरी दगाए गाडी जिजारो। देखो मार प्यारे भाइयो। वा वा। मान मान कवी आय जा मेले छ। हा। आणि सांभळेवाळे बी वसेच भेना। बकळ मान मेले। कवीपेक्षा सांभळेवाळा घण भारी छ। हा। हा। कवी तो सांभळा, कवी तो बोलेच बोले बिचारे। बोले। हमार सीताराम महाराज बोले, हमार देवदास महाराज बोले, सुभाष महाराज बोले, हमार गुलाब महाराज बोले। हा। पण सांभळेवाळा कमी ज्ञानी न हो। हा। ये हानू का रीस करत हो, हो करत। करा ना। वा वा। संसारेरी धकाए गाडी छिचारो, आछेच बापन याडी। याडी। संसारेरी धकाए गाडी छिचारो, आछेच बापन याडी। संसारेरी धकाए गाडी छिचारो, आछेच बापन याडी। कोडी कोडी दी बघ, कोडी कोडी दी संसार जोडे। बोल, बोल। खेतीवाडी बंगला न बांधे। ए वा, वा, वा। के माये नाम के। याडी स्वर्गवासी वेगी। वेगी। स्वर्ग म्हणजे ऊपर स्वर्ग कती छेनी। हा, हा। ये नाकेर स्वर। स्वर। ये स्वर माईन जीवन चलगो, स्वर्गवासी हो। हा। कोण केतने स्वर्ग? हाव नी। आणि स्वर्गेर माई बकळच कच खायेन। हा। अव तर काई बी छे, जसो तम काई केनी वाटप किदे छो। हा। काई वाटप किदे समजो एक चावळ वेटे छो। हा। हाऊ चावळ वतराच होत। होत काई? केनी काई तम दान धन तुरी किदे छो, तुरी छ वतरी। हा। वतरी वतरीच माल छ, दुसरो काई छे, ऊ खाल दे की संपगो। हा वय। वतेर लोक झुर्रेच के देव ब्या, तो क्यों वात खर्च। हा। झुर्रेच कसो। हाव नी। वत चपाती छ काई छेनी। छे। चपाती छेनी, भाजी छेनी। तम काई देख देख ना आयचो काई का देवळा? सामने तुकाराम महाराज के जाता देवळा कोनी तिरुणा काई। हा, हा। तुकाराम महाराज के हम कोनी के। हा, ऊच केरो। हमार काई बापे, ये हमार बापे ती मोठे डोकरा बेटे। हा। अब तुकाराम महाराज ला जिन पुरावा जान। काई? तुकाराम महाराज ला हे वाच। हा, हा, हा। तुकाराम महाराज कला संतेर बोल छे। आता हा, वो के संत पुरावा देगे। हाव नी। वो तो केला गो खायन काई छेनी। छेनी। वो तो केला बुमला छेनी। वो तो हरी मातली बी छेनी केला गो। वो काई करायची? वो तो बायलोर छ काई बायलोर? बायलोर बी छे। बायलोर छेनी वत। हा। मेना बायलोर जायत मामा वत मोवडार झाड छ काई? छे। वत मोवडार झाड छेनी मेना। छे। अब आता कमी करना के मोवडार झाड। महाराज, ऊपर देशी दारू दुकाने छ काई? हाव रे, वो वो छ काई केरो छू। वो काई छे ना, आईस करेन आता उतर रेणो। वो बी छेनी। हा। अन देवेरी नाम लेन हाईच जागाच। अरे वा। अन स्वर्ग नरक कती बी छेनी। अरे वा वा। हाईच छे आत। हाईच। काई छ जो आतच। नामाशी कीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे। जन्मांतरीचे। जन्मांतरीचे। वा, वा, वा। करतानी? वा। अब काई बोले भजन आपण? हा। ये संसार गाडी कू चाल भा। तम भूल गे काई रे? कोनी भूले। हा? हा, हा। संसारेरी देख गाडी जीजा। दुनिया माई नाम कमाई। ए बोल, बोल, बोल। ओरे नामेरो गाँव भजन। काय नाम सुंदर छ। देख नी। राम तुकाराम। रामराव तुकाराम। हरुबाई, मीराबाई। वा, वा, वा। मन तो नामच घणे आवडे देव। हा, वा। काय नाम अतरा आचे छ नी। हा। हे चार बेटान जन्म देताणी। वा रे वा। ई परिवार सुखी रो करता याडी चलेगी। चलेगी। येन कच अवघाचा संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोकी। जाईन गमायतया पंढरपुरा, भेटीन आपुल्या माहेरा। माहेरा। हऊ माहेरो छ आपणो। छ, छ। हाई सासरो छ। हा। करताणी याडी छोडताणी चलेगी। वा, वा। कीर्ती रूपे दूर गी, कीर्ती रूपे दिजाम। पण ई 72 काळेर जर विचार किदे तो वर माई फक्त हमारो राम मामा दकावच। हाव। हमारो मामा दकावच, ओन मालम छ। हा। आपणे समाजेन, हा, एक टाइम बाटी कोनी मळी। हावे। आपणे समाजेन मोवडारी बाटी, भाजीरी बाटी। भाजीरी बाटी, हाव। आणि बरबडारी बाटी। बरबडारी बाटी। हावे। आणि आंबाडीरी बाटी। हाव रे। खाते बाटी बी आंबाडी न ठेसाई आंबाडी। हाव। हूँ खादे ही। हाव नी। वसे दाड चार चार पाच पाच छो छो बालबच्चा घरे माई। हाव, लोकूर भाटा नाक। आणि वो दाड काढेस। हावे। आणि अब सुकेर दाड आवगेस। हाव नी। सेवा भाया रामराव बापूर आशीर्वादेती। सुकेर दाड आवगेस, पण मारा शुगर। सुकेर दाड आवगेस, वो दुख वत्रा खायन कोनी येतो भगवानेर नाम लिदे। रोग घणे आवगेस अब। आणि अब जको रोग घणे आवगेस। रोग का आवरेच? आपणो भावच छेनी। सुधो भागरे। हा। वो आवडती मार। आपणो हसाब चुकरोच। आपणो हसाब चुकरोच। हवे। करताणी। अरे वा वा। अशा प्रकारती अतरा काळे माईती दाड काढताणी। वा वा वा। अरे बेजन पोसे जयाने। आंगेरी गीत करने। अरे नामेरो बोलूं भजन। करताणी याडी चलेगी। हवे। सभा भरी रे, सभा भरी रे। ए बेटारी याडिया कदेगी ए। सभा भरी रे, सभा भरी रे। बेटारी याडिया कदेगी ए। सभा भरी रे, सभा भरी रे। तेरे दन गेड़ी ने बोल बोल। वाह, वाह, वाह। गिरे परिवार। सभा भरी रे, सभा भरी रे। ए बेटारी याडी, ए बेटारी याडी। अरे भाई। हा, सभा भरीच रे, सभा भरीच। वा, वा। ए बेटारी याडी कत गी छ? कत गी छ? ओ सभा मा बेटी जमाई। बोल, बोल। ओ सभा मा भेन भाई। वा भाई वा। काई बोलत रे? वा भाई वा। ओ सभार माई भेन भाई छ। वो भाई सभार माई। सारी तांडेर देख परिवार। जावाणे रूपे मा बेटी अन। वा, वा, वा। रोवाणी आवाज रे सेवा भरे। देखो मार प्यारे भाइयो, वाह। अशे प्रकारे ती। वाह, वाह, वाह। कोई टाइमेरो बंधन छ। टाइमेरो बंधन छ। हाँ। ये याडी दी नामे दी चार पाच शब्द कवी गाताणी। हाँ भाई। हमारे कार्यक्रम रजा लूचू। वाह। कारण का तो महान कवी बक्कळ आपणा आता मेले छ। हाव नी। करताणी। अरे वाह। मारे कार्यक्रम म रजा लूचू, रजा जम। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। सेवादास उत्तम राठोड रेवाळ वातेरो, ओ सद्भक्त सामती 21 रुपया, एक देता सद्गुरु।